आई अब के गोरिया कोठी विधानसभा क्षेत्र संख्या 111 से हमरा इमाम भाई के चुनाव प्रचार गाड़ी जवना जवना गली रास्ता से जाता सुन के अब के विधायक बनावे खातिर एगो देवर अपना भौजाई से राय करता जे भौजी अब के विधायक अपना गोरिया कोठी से इमाम भैया के बनावे के बा। उहे देवरा कहता जे ए भौजी अब न भूले के बा न केहू के बहकावा में आवे के बा। अब के विधायक अपना इमाम भाई के चुने के बा। इमाम हुसैन जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। इमाम हुसैन जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जीतेगा भाई जीतेगा, इमाम भैया जीतेगा, जीतेगा भाई जीतेगा, इमाम भैया जीतेगा। इमाम हुसैन जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आइल बा इमाम भाई के बाड़ी प्यालियो बक्के बाड़ी आइल बा इमाम भाई के बाड़ी प्यालियो बक्के बाड़ी। सब कर चहेता हमें घरवा के नेता हमें, सब कर चहेता हमें घरवा के नेता हमें। सब काका देखलू बराबरी ए भौजी अब की बारी आइल बा इमाम भाई के बारी ए चाची अब की बारी। इमाम भैया मत घबराना, तेरे पीछे सारा जमाना। इमाम भैया मत घबराना, तेरे पीछे सारा जमाना। जीतेगा भाई जीतेगा, इमाम भैया जीतेगा, जीतेगा भाई जीतेगा, इमाम भैया जीतेगा। इमाम भैया मत घबराना, तेरे पीछे सारा जमाना। इमाम भैया मत घबराना, तेरे पीछे सारा जमाना। चारू ओरिया गौआ में बाटे बोलबाला जिते है इमाम भैया बाटे सबर हाला, बाटे सबर हाला। चारू ओरिया गौआ में बाटे बोलबाला जिते है इमाम भैया बाटे सबर हाला। सबके बतावे के बा इहे समझावे के बा, सबके बतावे के बा इहे समझावे के बा। बुथवा पहुँचली हो पारा बाड़ी ए भौजी अब की बाड़ी आइल बा इमाम भाई के बाड़ी भौजी अब की बाड़ी। इमाम हुसैन जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। इमाम हुसैन जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जीतेगा भाई जीतेगा, इमाम भैया जीतेगा, जीतेगा भाई जीतेगा, इमाम भैया जीतेगा। होई है सुधार बिजली रोड और शिक्षा कहिया से लागल बाटे इहे प्रतीक्षा, इहे प्रतीक्षा। होई है सुधार बिजली रोड और शिक्षा कहिया से लागल बाटे सबका प्रतीक्षा। घोरे घोरे घूमत बारे दुनू हाथवा जोड़त बारे, घोरे घोरे घूमत बारे दुनू हाथवा जोड़त बारे। इमाम भाई के दीहना बिसाड़ी एकाकी अब की बारी आइल बा इमाम भाई के बारी चाची अब की बारी। सब कर चहेता हमें घरवा के नेता हमें, सब कर चहेता हमें घरवा के नेता हमें। सब काका देखलू बराबरी ए भौजी अब की बारी आइल बा इमाम भाई के बारी ए चाची अब की बारी।